ওম নমঃ শিবায়। নমস্কার বন্ধুরা, আশা করি তোমরা সকলেই ভালো আছো। আজকের ভিডিওতে আমি তোমাদের কাছে দেবাদিদেব মহাদেবের দ্বাদশ নামাবলী মন্ত্র তুলে ধরেছি। এটি একটি মহাদেবের খুবই শক্তিশালী মন্ত্র। এটি পাঠে খুবই সহজে মহাদেবকে প্রসন্ন করা যায়। মহাদেবের এই 12 নাম মন্ত্র পাঠে এবং শ্রবণে খুবই সহজে মহাদেবের কৃপা লাভ করা যায়। এই মন্ত্রের কোনো রকম বিধিবিধান এবং বিধিনিষেধ নেই, শুধুমাত্র পাঠ এবং শ্রবণেই এর সুফল লাভ করা যায়। প্রতিদিন সকালে এই 12 নাম মন্ত্র যদি পাঠ করে আপনি দিন শুরু করেন, তবে আপনার সারাটা দিন হবে সংকট মুক্ত। এছাড়া আপনারা যখন শিবলিঙ্গে দুধ এবং গঙ্গার জল অর্পণ করবেন, তখনও এই 12 নাম মন্ত্র পাঠ করবেন। আর অবশ্যই সোমবার তো এই মন্ত্র পাঠ বা শ্রবণ করবেনই। সারাদিনে যখনই সময় পাবেন 10 মিনিট বার করে শুনে নেবেন মহাদেবের এই দ্বাদশ নামাবলী মন্ত্র। দেখবেন জীবনে সকল প্রকার বাধা বিপত্তি কেটে যাবে, সফলতা আসবে এবং বৈবাহিক জীবনে সুখ হবে এবং আর্থিক দিক থেকে উন্নতি হবে, শত্রুর বিনাশ ঘটবে এবং কেউ আপনার কোনো প্রকার ক্ষতি করতে পারবে না এবং আপনার বাড়িতে নেগেটিভ শক্তি প্রবেশও করতে পারবে না। তবে চলো আমরা সকলে মিলে এবার 12 নাম মন্ত্র শ্রবণ করে নিই। আর সকল বন্ধুকে বলবো যে কমেন্ট বক্সে হর হর মহাদেব লিখুন। ওম শিবায় নমঃ। ওম রুদ্রায় নমঃ। ওম পশুপতে নমঃ। ওম নীলকণ্ঠায় নমঃ। ওম মহেশ্বরায় নমঃ। ওম হরিকেশায় নমঃ। ওম বিরূপাক্ষায় নমঃ। ওম পিনাকিনে নমঃ। ওম ত্রিপুরান্তকায় নমঃ। ওম সাংদেবা নমঃ। ওম শূলিনে নমঃ। ওম মহাদেবায় নমঃ। ওম শিবায় নমঃ। ওম রুদ্রায় নমঃ। ওম পশুপতে নমঃ। ওম নীলকণ্ঠায় নমঃ। ওম মহেশ্বরায় নমঃ। ওম হরিকেশায় নমঃ। ওম বিরূপাক্ষায় নমঃ। ওম পিনাকিনে নমঃ। ওম ত্রিপুরান্তকায় নমঃ। ওম সাংদেবা নমঃ। ওম শূলিনে নমঃ। ওম মহাদেবায় নমঃ। ওম শিবায় নমঃ। ওম রুদ্রায় নমঃ। ওম পশুপতে নমঃ। ওম নীলকণ্ঠায় নমঃ। ওম মহেশ্বরায় নমঃ। ওম হরিকেশায় নমঃ। ওম বিরূপাক্ষায় নমঃ। ওম পিনাকিনে নমঃ। ওম ত্রিপুরান্তকায় নমঃ। ওম
সাংদেবা নমঃ। ওম শূলিনে নমঃ। ওম মহাদেবায় নমঃ। ওম শিবায় নমঃ। ওম রুদ্রায় নমঃ। ওম পশুপতে নমঃ। ওম নীলকণ্ঠায় নমঃ। ওম মহেশ্বরায় নমঃ। ওম হরিকেশায় নমঃ। ওম বিরূপাক্ষায় নমঃ। ওম পিনাকিনে নমঃ। ওম ত্রিপুরান্তকায় নমঃ। ওম সাংদেবা নমঃ। ওম শূলিনে নমঃ। ওম মহাদেবায় নমঃ। ওম শিবায় নমঃ। ওম রুদ্রায় নমঃ। ওম পশুপতে নমঃ। ওম নীলকণ্ঠায় নমঃ। ওম মহেশ্বরায় নমঃ। ওম হরিকেশায় নমঃ। ওম বিরূপাক্ষায় নমঃ। ওম পিনাকিনে নমঃ। ওম ত্রিপুরান্তকায় নমঃ। ওম সাংদেবা নমঃ। ওম শূলিনে নমঃ। ওম মহাদেবায় নমঃ। ওম শিবায় নমঃ। ওম রুদ্রায় নমঃ। ওম পশুপতে নমঃ। ওম নীলকণ্ঠায় নমঃ। ওম মহেশ্বরায় নমঃ। ওম হরিকেশায় নমঃ। ওম বিরূপাক্ষায় নমঃ। ওম পিনাকিনে নমঃ। ওম ত্রিপুরান্তকায় নমঃ। ওম সাংদেবা নমঃ। ওম শূলিনে নমঃ। ওম মহাদেবায় নমঃ। ওম শিবায় নমঃ। ওম রুদ্রায় নমঃ। ওম পশুপতে নমঃ। ওম নীলকণ্ঠায় নমঃ। ওম মহেশ্বরায় নমঃ। ওম হরিকেশায় নমঃ। ওম বিরূপাক্ষায় নমঃ। ওম পিনাকিনে নমঃ। ওম ত্রিপুরান্তকায় নমঃ। ওম সাংদেবা নমঃ।
शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपते नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शाङ्गदेवा नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपते नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शाङ्गदेवा नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपते नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शाङ्गदेवा नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपते नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शाङ्गदेवा नमः। ॐ शूलिने नमः। ॐ
महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपते नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शाङ्गदेवा नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपते नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शाङ्गदेवा नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपते नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शाङ्गदेवा नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपते नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शाङ्गदेवा नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः।
ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपते नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शाङ्गदेवा नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपते नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शाङ्गदेवा नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपते नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शाङ्गदेवा नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपते नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शाङ्गदेवा नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ
शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपते नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शाङ्गदेवा नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपते नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शाङ्गदेवा नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपते नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शाङ्गदेवा नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपते नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शाङ्गदेवा नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः।
रुद्राय नमः। ॐ पशुपते नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शाङ्गदेवा नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपते नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शाङ्गदेवा नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपते नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शाङ्गदेवा नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपते नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शाङ्गदेवा नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः।